देखिए भैया, आज के कलयुग में ज्यादातर लोग लोक लाज संस्कार के छोड़ के फैशन और दिखावा के चक्कर में भागता। तो एक गीत के माध्यम से आप लोगों के बतावत है कैसे कैसे बीतना रे दैबा, कैसे बीतना, कैसे बीतना रे दैबा, कैसे बीतना, हाई कल युग के जमानावा कैसे बीतना। लोक लाज न बाते केहू के आदर बढ़ न छोट के, जे जन्मावल वही के लइका बोला ताया काड़ के। लोक लाज न बाटे केहू के आदर छोट न बढ़ के, जे जन्मावल वही के लइका बोला ताया काड़ के। माई बाबू के रहत चलावे, माई बाबू के रहत चलावे में हारी ससानावा कैसे बीतना, होई कल युग के जमानावा कैसे बीतना। आज के जमाना में एगो पहले के जमाना रहे कि लोग गरीबी और लाचारी के चलते फटल कपड़ा के सिल के पहने, लेकिन आज के समय में लोग एगो फैशन में नराइल बा कि वह चीज इस्तेमाल करता। कैसे फाटल जींस टी शर्ट में खूबे घूमता लोग बहरवा, समझ में नहीं के आवत केहू के नहीं हर हक ससुरवा। फाटल जींस टी शर्ट में खूबे घूमता लोग बहरवा, समझ में नहीं के आवत केहू के नहीं हर हक ससुरवा। माथे के बिंदिया अब तो भैया, माथे के चुनरी अब तो भैया भइल बाट सपनावा कैसे बीतना, होई कल युग के जमानावा कैसे बीतना।
शिक्षा के कमी के चलते संस्कार कचराइल बा। केहू केहू के नइखे नवनथ जब से मोबाइल आइल बा। शिक्षा के कमी के चलते संस्कार कचराइल बा। केहू केहू के नइखे नवनथ जब से मोबाइल आइल बा। अरे लइका बूढ़ जवान से अनका, लइका बूढ़ जवान के धीरज बिगड़ल बाटे मानवा कैसे बीतीना। होई कल युग के जमानवा कैसे बीतीना। कैसे बीतीना रे दैबा कैसे बीतीना। होई कल युग के जमानवा कैसे बीतीना। होई कल युग के जमाना